रउरा सबके स्वागत बा भोजपुरी लेटेस्ट न्यूज में। सबसे पहले रउरा सब लाल बटन पे क्लिक करके सब्सक्राइब कर ली ताकि हमार वीडियो रउरा सब सबसे पहले देख सकी। आज हम ई वीडियो में बात करे जातानी भोजपुरी के सुपरस्टार पत्नी के बारे में, जेकर रउरा सब की पत्नी सबसे सुंदर लागी। रउरा सब कमेंट करके बताइम कि केकर पत्नी रउरा सबके सबसे सुंदर लगली है। तो हम सबसे पहले रउरा सबके बतावत जातानी यश कुमार मिश्रा जी के बारे में, जेकर शादी अंजना सिंह से भइल रहे, लेकिन अभी इन दोनों के बीच में तलाक हो गइल बा। यश कुमार भोजपुरी के मशहूर एक्टर से शादी कैले रहन, जिनकर नाम रहे अंजना सिंह। दोनों की एक बेटी भी बाड़ी। अंजना सिंह इंडस्ट्री के जाने माने एक्ट्रेस रही, जे फिल्म इंडस्ट्री में 17 फिल्में साइन कैले रही और 2 सालों में 25 से ज़्यादा वो फिल्मों में काम भी कैले रही। तो रउरा सब कमेंट करके बताई कि यश कुमार के पत्नी अंजना सिंह रउरा सबके कैसन लगली है। अब हम बतावे जातानी मनोज तिवारी के पत्नी के बारे में। मनोज तिवारी के शादी 1999 में भइल रहे और फिल्म इंडस्ट्री में उनकर पत्नी के लोग खूब पसंद करत रहे। उनकर पत्नी के नाम रानी अरोड़ा रहे और बता दी कि ई दोनों के तलाक हो गइल बा। 2012 में ये दोनों एक दूसरा से अलग हो गइल रहन। रानी के असली नाम प्रतिमा पांडे है। 13 साल दोनों एक दूसरे के साथ रहन और 2012 में दोनों एक दूसरे से अलग हो गइलन। फिर मनोज तिवारी 2020 में भोजपुरी के सिंगर सुरभि तिवारी के साथ शादी कर लेलन। तो रउरा सब बताई कि मनोज तिवारी के पत्नी कैसन लगली है। अब हम बात करे जातानी भोजपुरी के जाने माने एक्टर रवि किशन के बारे में। रवि किशन अपना पत्नी से खूब प्यार करेलन। इनकर पत्नी के नाम प्रीति किशन है और दोनों एक दूसरा के खूबे पसंद करेलन लोग और उनका के हमेशा इंडियन ड्रेस में देखल जाला। एक इंटरव्यू में रवि किशन कहले रहन कि वो अपना पत्नी के पैर छुएलन, काहे कि वो अपन पत्नी के देवी के तरह पूजेलन। अब हम बात करे जातानी दिनेश लाल यानी कि निरहुआ के पत्नी के बारे में। निरहुआ के पत्नी कैमरा के सामने बहुत कम आवेली और बड़ी मुश्किल से हमरा निरहुआ के पत्नी के ई फोटो मिलल है। रउरा सब कमेंट करके बताइम कि निरहुआ के पत्नी रउरा सबन के कैसन लगली है। ई जोन फोटो स्क्रीन पे रउरा सब देखतानी उ ह पवन सिंह की पत्नी नीलम सिंह, जेकरा से पवन सिंह खूबे प्यार करत रहन। 2014 में दोनों के शादी भइल रहे, लेकिन 1 साल बाद ही नीलम सिंह यानी कि 2015 में सुसाइड कर लेले रही। एकर कारण का रहे पता ना चलल। पवन सिंह अपना पत्नी से खूबे प्यार करत रहन और पत्नी के चल जाए के बाद काफ़ी दुखी रहन। फिर पवन सिंह अपन दूसरी पत्नी ज्योति सिंह से शादी 2018 में कैलन, जे कि बलिया जिले के रहे वाली रही। ज्योति सिंह से पवन सिंह दूसरा शादी 2018 में कैलन और उ अभी बहुत खुश बाड़े। अब हम ई वीडियो में बात करे जातानी भोजपुरी के जाने माने स्टार खेसारी लाल यादव के। खेसारी लाल यादव की पत्नी का नाम चंदा है। वो अपन पत्नी से खूबे प्यार करेलन और रउरा सबके बता दी कि खेसारी लाल के पत्नी काफ़ी सुंदर बाड़ी और वो अपना पत्नी से खूब प्यार करेलन। खेसारी लाल के एगो लड़का और एगो लड़की बिया। तो रउरा सब कमेंट करके बताई कि भोजपुरी के ई सब सुपरस्टार में सबसे ज़्यादा सुंदर केकर पत्नी लगली है।